बाबू बाबू ए बाबू बाबू हाँ ये मम्मी जी बैठा जा घर आई को देखा में सेव बाटे अनार बा या कुल पिस्ता बादाम है तू बाटे लेके नहीं मम्मी जी अभी तो धइले बाटे आधे तक बचले बेसावाना अरे तक का हो गइल बोरा जी तो अब कहे खाती कि बुढ़िया मेरे के सब पानी नहीं के करती देखो मम्मी जी मन नहीं के करते रोज रोज ये सब खा खा के हमके मैं बीमार बनी हमारा चल नहीं खे जाती हिम्मत ना करता केंगाने कोने की ज्यादा भगवान एक जनी के तो बुझाते नहीं कि कहिए दिन दशा लौट जब बिया तरी तो खाली बेटिए बिया तरी जाए दिए मम्मी जी छोड़ी ना ये तो भगवान की न ज्यादा हमारा नाती हो जाए तो एगो घर में एगो लाठी तैयार हो जाई मम्मी जी अपने की दवाई लेनी है कि ना लेनी है ले ले देखा ना में लिखल हो केंगाने खाए के बता तो तनी खोराक खा ली ठीक है मम्मी जी घर में हम खुद खिया दी तनी खाए पिए पकनिया ध्यान दो तनी देह में कुल देखा तो कतना कमजोर हो गल खाबू तब ना हमर नाती बढ़िया हो की हो टमाटर नियर गाल हो की चिंता के पहले बनी है मम्मी जी देखो इनके बाद नु ई घर के पूरा बारिश आई और सब के हथेली पे लेके चली जी देखा कनिया एगो मरही के ना जाने बाकी कुल जाना तनी इतना सेवा खाए खातिर करतनी यही खातिर करतनी कि हमर के भगवान जी नाती दिहन हां खूब धूमधाम से छठियार करब पूरा गांव खियाई नाती होके तो पहले तनी जाम पे इमली कहां लेके नहीं है जी गोलगप्पा बड़ी मन करत रहला खाए के हमरा के लिया दे तनी रे हाथ ना मांगे सामान लिया दे तनी तो इमलिया गोलगप्पा मैं कौन थू बटम लिया तनी तू खाली खइले जा खाए पी में कोनो कमे देखा हमर तू खाए तो ना हमर नतिया के पेटा में जाई जा लेके चल ठीक बा मम्मी जी टाइम टाइम से हम लेके खइले आते जा आपके खाना काट के लेके आते आप खइले हो ना ना दू गो रोटी तो मुंह में डाल ले बानी बस दवाई लिया वन जान जे हमर बड़ी तेज बुखार हो खताटे ठीक बा मम्मी जी दवाई लेके आते ज्यादा नाती के खुशी में बुखार हो चाहे मौत हो कोनो बात नहीं सुन सुन बोले जी कितना हमार सास से निमन बड़ी महतारी लेखा हमरा के मम्मी जी मानी ना खबू कमी नहीं की महसूस होके देले कि यहाँ के हमार सास है कि माई है हे भगवान बहुत ही अच्छा घर परिवार देले बनी अगर हम मरियो जाए ना तो अगला जन्म में हमरा के ये घर परिवार दे आज भर में आज गोबरिया देम न त काल से बने लगी खाना चूल्हे पर बनायन का हो ये दीदी का बोले तो रौरा तो खाली घर के काम देखे के बा का करब कुर्सी पारम झाड़ू पोछा करम बूढ़ी के काम उठू से बहर घुमला से फुर्सते नहीं खे और बिटिया बाड़ी की हे घर से हो घर सहेली के घर घुमते बाड़ी आ तू बाड़ू के लइके फेके मिटल बाड़ू हाउ एगो बाड़ी सजेले बाड़ी तुमकर टाइमे नहीं खे अच्छी दीदी देखो तो नहीं घर में का क्या बता मार फल पे फल काजू किशमिश पिस्ता बादाम ई बतिया तो हम तारा से कहे वाला रही जोहिया से पुरखिया अल्ट्रासाउंड करा के आइल बिया तो ही से मारो ओकरा देतिया खाए के पिए के का से का हाँ तो हमनी के बेटी पैदा कर जा हो सके कि भगवान ओकर के बेटा देश भगवान लगनो मत कर के ओकर बेटा हो दादा यही से न खिया बताड़ी बताई रौदा तो दिमाग लगाई ना देखी दीदी हमनी के तो दूगो बेटी वैसन बियाह कर दी अपना घरे दुआर जैसन अगर बेटा ओकर हो जाए छोटकी के सब हिस्सा धन दौलत ओकरा नामे हो जाए कुछ करी दिमाग चलाई कि कुछ ना बहुत कुछ करे के पड़ी जनलू ना है बुढ़िया हमनी के जब रही जाऊ तू लड़का होके हमनी के तब बुढ़िया एगो नून हाथ पर ना रखे कि नहीं है लसन खासन बनावसन आ ओकरा के रोज देखो तनी पिस्ता हो त बादाम हो त काजू हो फल फ्रूट मार ले देती हाथे पर देखी दीदी रौरा कुछ करम चाहे ना हम तो अपन बेटी के भविष्य के बारे में सोचे ले बनी तो तू सोचे ले तो हम थोड़े ना ऐसे बैठल बानी रौरा देखी हम का करत ओकर बेटा सोना बोई तो हमरो बेटी सोना से कम थोड़ी ना हीरा से कम नहीं खिसन हमनी के दिया बा एते गरी बेटा से ज्यादा बिना दर्द के हमर लड़की आइल बिया बेटा चाहे बेटी होता नहीं दर्द से जन्मल सन अच्छा इनकरा के का करे के हम सोच ले बानी जब अंगूरी से घी ना निकली तो टेढ़ तो करही के नु परी हई देखा बुढ़िया के रंग बदली के हो बेटा पधा धाइल बिया पक्का अल्ट्रासाउंड में बेटा निकलल तब भी बुढ़िया ओकरा के ले देती ना तो हाथ ना बुढ़िया कंजूस बुढ़िया ही देबे ओली चाहता नहीं देखे के और का खा लेके आइल बिया पहिए जल्दी बाहरी आ जाओ देख तो दादी इतना बेचैन बाड़ी घर के सब परिवार बेचैन बा खास करके तोर पापा तोरा के देखे खातिर भौजी हे जाके बैठल बाड़ू हाँ जी बुची जी कहाँ घूमत रह तनी घर में तंची निकल अरे कही ना वो आई कौनी में के आइल मन तो अपना सहेलियन के घूम ली ही ना घूम ली एक बार में घूम लेम फिर दोबारा लगनो ना होके घूमे के अरे
ऐसा कोनो बात नहीं कि कौन है अब ऑपरेशन करेलो त का बटुए और मैं कहाँ कुछ साफ क्लियर बताओ तो सन। और वैसे भी इतना तो जानते बाड़ू पता लगल कि बबुए है। बताओ हम तो भगवान से विनती करते रही कि तार बाबू देख ली बाबूए हो कि हम कह दे कि बाबूए हो कि देखो डॉक्टर झूठ ना बोलेला सन। अल्ट्रासाउंड में यही ना बतैले हां चल लइका बाटे और जय दया बाबूजी टीवी में इतना बड़ा खुशी के बाद में देख लिया आपके बार तो बरियारे देख ले मैसे ना मान जाइम हम। चिंता मत करिए बुची जी आपके तो मम्मी चीज इतना बड़का नेक दे देम नु मुंह खोल के मांगम खाली एक बार होके तो दी बाबू के बाहरी माई तो नेक लेबे करम बाकी तू लोग से छोड़म ना सोना के हमरा कंगन चाहिए जन काहे बुची तो जब देखो तब इतना दुखात न बेरी बेरी लात मार देता ना पेट में मन तो करला कि एकरे खूब मारी मुंह पागल रुका देखो तारे के हमनी के मारे लग बुझाइल ना त हमरा भतीजा के न ऐसे मत बोल है कतना कृपा से तो भगवान हमरे को भतीजा देता वरना तो अभी तक ल तो भतीजी न बाड़ी सन हो तू गो दोनों जन लोग के है एक गो लइकी बैसन लइका त भइल लइखे जाती है बुची जी केहू के कुछ भइल के आखिर हमार होता नु ई घर में हमार बेटा राज करी सुन कौनो काम करे के नहीं खे काम धाम सब करे के बाड़ी जा ठीक बा बस तू आराम कर। सुन रोज नारियल वाला पानी पियत रहिए ठीक बनू बबुए गोर हो के जी बुची जी के राज करे के हो छोटको के राज करे वाला बबुआ आवत बटुए ए घर के वारिस आवत बटुए हां काहे ना भगवान करस के निके निके दे दे भगी देखा लो एगो तू बात सुन ला एगो छू के कौन से एगो गिलास मत उठाए दे जा ठीक बा ना बुची जी हमनी के खुशी बाकी बेटा घर में आवो अब का लइका आवत बटुए घर के नाम रोशन करी कैसे के बुढ़ापा के लाठी बेटवे ना होला सब काका जनता डू देखा तू बस आ अच्छा आराम करो तू हां ना ये दीदी जी आप हमरा का आराम कर देते हैं जब कुछ करहु दी जा कम से कम एगो छुके काम नहीं करे का चुपचाप जाके आराम कर ठीक बा आ फल फूल खात रह ठीक दिन भर खा खा के तुम परेशान हो गए ना दादा हमरा भतीजा के सवाल बटुए खाए पी पे ध्यान देत रहिया सुना ए भौजी देखा दोनों टाइम तनी दवाई ले ले हां एकदम दोनों टाइम नो दूध गरम कर के ओमे पास्ता बादाम है काजू डाल के टेंशन मत ली हम तो इतना खिया पिया देम कि उठम नहाली मतलब सुतम तो मने ना करी उठे के बबगा होई गोल मोटल गोल मोली कितना निक लागे नु हम तो खुशी से पागल होता है ना जाई तंते के लोग आराम करी हो जाता नहीं है मगर ध्यान दिया जा ठीक बा वैसे भी हमर भतीजा हम काजी खेला रौरा का करे आज बानी भैया के पीछे अब का हम कहीं आइल बनी सवरली पे हो हाय आपके बड़ बरियारे निकले महान है सब कोई के तबे के बट गए ऐसा ना छूटे हम चाहे मौके के बाहर रे बाप कितना खुश बाड़ी सन धाधाइल तो 1 मिनट में निकली ऐसन सुताइम कि डॉक्टरों ना उठा पाई हाय रे माई के जन मम्मी जी कहां चल गए बन ऐसे पेट दुखाता पर हाय रे माई अरे जिदा सब कुछ पहले जल्दी कर काम तमाम कर करी मरना नहीं और नटिया फोन नटिया मेरी दीदी जल्दी यहाँ से भागेगा अगर पकड़ा के ना रोएगी हाँ कनिया कनिया अमनी के छोड़ी के दुनिया में नहीं की गली के पास कुछ नहीं के चला तो मुझे जी के आइयो नहीं ए वो जा खोला हो मुझे हो आ खोला देवे वाला नहीं अपने सही का तो सराय बाबूजी कनिया ए कनिया उठो कनिया कहां रहलु करे कहां मत रहा कर करे निकल में तो देखा कनिया आई हो दादा अरे हमर से सदर की हमर मेरा पानी में गई कहना कोई रोज सावन राजी क्या तेरे देखत हमारी हनिया पर शौक लगा ताटे आज ले काहे ना कुछ हो तो हम तो भइला तेगा तू ठीक हो हमरे से होता है अपने बाजार के किलिया खा सके तो
अंडा अंडा हो जा सोखा से देखा सुना के कटा हो जा के कांड करे रहलो खून पे के मुहेला नहीं तो तनी के बता दो सा हम मरले बनी मम्मी हम तक होते रही हम जानत रही कि पानी के देख के छोड़ता ई दोनों के दोनों मिला वाली है सा यही सही का आखिर इधर काहे कइल भजे तू लोग काहे से चाहिए ते तो पेट में लइका पड़ल है तैयारी से मम्मी जी हमनी के दू बार देखे लग रहली अरे त नतिया हो गई रही त तनी के कोनो कमावा कइल तोनी के दिल में न शरम बाटे न लाज बटू और तो हमर बेटी के कुल हकी से एकरा बेटा के नाम चल गई रही हां की सकाल तोनी के गुगु बजिया तोनी के काहे लेलू करे ना तोनी के पानी पापी के बटुए हमरा कान में खाली छोड़ के उल्टा सीधा बात करा कोई खाली छोड़ के उल्टा सीधा बात काहे से बात तोनी के औरत के नाटू मारता बोलाई भाई जब ये है नहीं के घर में तो एक नहीं करा के क्या करिए तो रे भाई तो तन के अभी के अभी अभी तू ना कह तोनी के घर में रह के छेड़ बड़ी बेटी तो कंपनी खुलल बेटे के छेड़ में निकल लेके मम्मी जी लेके हमरा नहीं है गलती हो गई मम्मी जी जब कह देनी कि लेके हमरा छोड़ चल निकल ना निकल उस तोनी भाई निकल छोड़ तोनी के औरत नहीं घुसन चल नहीं आदमी बिटर पहले आदमी बिटर रहन के केना नाम निकालबा तू देखी हाय पहले कहला पहले जा चल के बोला ओ छोटकी चल